मरगी रे। ए बेटी, तू जा सै ना, वा एक हरी हरी शीशी आया करै खांसी की, अर वा ले दिए बेटी आंदे आणी। अब तो जमाई सांस भी बंद होगी। तन्नै नू बेरा सै ना, मैं ड्यूटी पे जाण लाग रही सूं, क्यों टोक्या करै सवेरे सवेरे? ये तो इसमें टोकण आली कौन सी बात सै लाडो? ए बेटी, चा नै तो जमाई जी कोनी करै। हाँ, क्यों इसनै जहर दे दे गेर के नै, मर जाएगी। तेरी गोली दवाइयां का खर्चा ठाए जाऊंगी के आड़ै? मैं कमाण जाऊं सूं, तेरे खातर ल्याऊं हूँ। हाय बेबे, जमा अक्कल बेच के खागी के? तन्नै जमा शर्म कोनी आंदी? सासू कोन्या, धर्म की माँ है या। शर्म कर ले किमे बोलण की। के शर्म कर ल्यूं इसकी? इसका तो रोज का काम हो रहा सै, या तनखा सै नै इनके गोली दवाइयां में जावै सै। पूजा, के बोलण लाग रही है तू? शहर में जाओगी नी, जे ले आओगी दवाई की शीशी, के जोर पड़ जाएगा तन्नै? फिर मैं इसके खातर जाऊं सूं के शहर में? अपने काम जाऊं सूं, अपनी ड्यूटी पे जाऊं हूँ। माना तू ड्यूटी पे जावै, हम स्पेशलिस्ट घर तै जावांगे तो कितना काम रुक जाएगा? वो स्पेशलिस्ट कोनी होंदा, स्पेशल होवै। अर जाके ले आओ, अपने खसम नै कह दिए ले आओगा, घरां ए ना पड़्या रहवै है। बेबे, तन्नै मैं न्यू कहूँ, ओड़ै माँ का कह्या तो मोड़ देंदे थे आपां। या धर्म की माँ है, या जो सा बात कहवेगी नी, वा करनी पड़ेगी। धर्म की माँ सै तो अपने काम कर लिया करो, मन्नै नी टोकेगी आइंदा पाछै। एक बात बताऊं तन्नै, इस माँ की वजह तै तू ड्यूटी करण लाग रही है। जे माँ नाट जे नी, तू घर नै बैठ जेगी। इसके नाटे घरे बैठूंगी मैं? सारा का सर पै ठा राख्या तन्नै। देख ले इसनै, सबेरे पहली डोंडरे खिंडाण लाग जे सै। या के डोंडरे खिंडावै, डोंडरे तू खिंडा रही है। सुबेरे लाग चै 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 करण, 4 बजे दूध काढूं जद तू मेरे गेल रोला राखै, शाम नै घर आऊं माँ गेल रोला राखै। हे बेटी, मेरी दुआई नै लेके रोला ना करै। अर जा तू, संभाल तेरी ड्यूटी नै। हाँ, इब देख कितनी तौली कहवै सै के जा आड़ै तै। ए बेबे, चली जा, ना दिमाग खराब करै सवेरे पहली। दिमाग खराब है, इनके डोंडरे सुणे जावैं आड़ै। क्यों जाण द्या कर रे माँ सारी हाण, तू भी, तन्नै बेरा है इसका व्यवहार का। अरे बेटा। पढ़ी लिखी अनपढ़ है या। मैंने सोची, जावै तो सै, आंदे आणी ल्या देगी। अर खा खा के दवाई भीतर भर गया। अर वा हरी शीशी सै नै, दो बर ए ल्यूं सूं बेटा, जिद्दे आराम हो जा सै। माँ, घणी ना सोचै, तेरा बेटा खेत में जा रहा है, उसनै कह दूंगी, ल्या देगा वो। भाभी, भाई नै क्यों काहल करणा है? मैं फोन कर दूंगा डॉक्टर धोरै, वो घर आके दे जेगा। हो रहा सतीश, उसकी दवाइयां तै कोनी मेरा आराम होंदा, उसनै तो दाऊ और मठाण में बिठा दी। मेडिकल पर तै दवाई नहीं आ लेकिन बेटा, इतनै मैं ठीक होऊं ए कोनी। अर वा हरी शीशी ल्याणी सै। ए माँ, दवाई तो आवैगी जद आवैगी, तेरे खातर काढ़ा बणा द्यूं, आराम हो जाएगा। ए बेटी, पाणी भी ल्याओगी तू, अर किसे गाढ़े बणाओगी? न्यू कर, मैं घाम में बैठूं सूं, अर तू एक गिलास पाणी दे दे मन्नै, वो पी ल्यूंगी घाम में बैठ के ना। ठीक है, तो पाणी गरम करूँ मैं। अर फेर पाणी ले आइए जाके ना। ठीक है माँ। तेरा मन का बहम आयो, हरी शीशी, हरी शीशी, ठीक है डॉक्टर वो। अरे बेटा, हरी शीशी कोनी, सारी बुड्ढी पीवैं सैं ना, आराम हो ज्या सै। अर तू न्यू कर, वो खोले डांदी होंगी, जोहड़ पै ले जा, जा खोल के, हांड आऊंगी। नी, मैं ले चालूं तन्नै शहर फिर, घणा हो रहा हो तो। अरे भाई, मैं किते कोन जांदी रही, मेरा तो सांस खड़्या हो रहा सै। ठीक है, ले जाऊं। अड़ंगा ही पल्ला पड़ गया। ओहो। अरे छोरा, यो तड़के तड़के संतरा खाण लाग रहा, वा तेरी माँ घरां बीमार पड़ी, वा थोड़ी सै के, फेर तेरे भी नास बाजेंगे। बाबू, किम्मे दिक्कत कोनी होंदी इसी। अरे ठंडे हो हैं, होंदी तो क्यां तै कोई नी। गर्मियां में तो ये पांदा कोनी। अरे गर्मियां में ना पांदा तो जो कोई, फेर सुबेरे सुबेरे क्यों खा, माड़ा टोंठा लिकड़ लेंदा, फेर खा लेंदा एक आधा संतरा। ओड़ै बैठ जांदे। मैं तो क्यां नै ल्याऊं था, जब तेरी बुआ ना होंदा ना खा लेंदा संतरे। एक बात बताऊं थारे तै, बाबू नू कहा करैं, जो मन मान्नै ना, वो खाणा पीणा चाहिए, अर जो मन नहीं मान्नै, वो नहीं खाणा चाहिए, वो सेहत जाया करै है। ठीक सै, न्यू तो मन्नै बेरा अपणी माँ बरगा चटोरा सै तू, मेरी क्यां नै मान्नै था। नू खांदे पींदे मरांगे तो मरांगे फेर। ठीक सै भाई, मरे, बड्डे छोटे की तो आजकल कोई मानता नहीं है। कहवै भले की, लागे भूंडा। पिलसन कढ़वा ल्या? अरे पिलसन भी कढ़ा ल्याऊंगा, मैं न्यू सोचूं मैं एक दो दिन पड़ी रहेगी, आंदे जीम जाओ सो पिलसन में। कौन जीम जाओ बाबू, मैं तो नू कहूं था उस डीएपी के रुपये दे द्यां रे, अगला घर नै चक्कर काटण लाग रह्या। अरे फेर जांगा, वा तेरी माँ तै कह दिए मेरी कापी काट देगी पिलसन आली, और घणी भीड़ लागी रही सै। अर तू वो न्यू करिए, के काम याद आया था मन्नै मेरे यार, कोना, इब कोना याद, मैं हुक्के घूंट मार के आऊंगा, आके बताऊंगा। राम राम भाइयो। अब अपणा काम लाग रहे सारे। तन्नै के ठा ए टोकणी है? पाणी कोन ल्याणा, पीण नै कोनी चाहिए के घर में? अरे फेर सांझ सूंझ नै ल्याया करैं, तू सवेरे लेर गद्दणी हो ल्याया करैं, सारा दिन ओड़ै नलका बगा ल्यावैगी। सांझ नै पाणी की घूंट कोनी रह री घर में, इब्बे ल्याणा पड़ेगा। फिर इतनी औखी होण लाग री, मेरे पे स्यान करे है। स्यान कोनी करदी, बताऊं तने, पूछे तो इस तरियां है, जणो पहली बार जाण लाग री हूँ मैं। फिर घूंघट नै भी काढ ले, अक ओड़ै छोटे बड़े मुंह दिखाए बस फिर ढकेगी। एक बात बता, जे घूंघट काढ के चालूंगी, किते ठोकर लागगी, भरी भराई टोकणी खिंड जेगी, दोबारा रमाण कोनी हो जेगी के मन्नै? अच्छा। अर रही बात, तन्नै बेरा है, इस तरियां कर ल्यूं मैं आगे जाके नै। तेरै ना डंडकियां की कसर सै, अर पांच चार लाग जेंगे नी तेरै, जिब तू ठीक रह जाएगी। इतनी न्यू करके नर न्यू कर लिया कर। तू सारी हाण छो में क्यों रहवै है? घर में पहले कलेश बणा रह्या है, इब तू और लाग गया कहण नै। इब क्यां का कलेश हो गया? क्यां का के, वा ड्यूटी आली नी, आप तो कुहावै जिकी कुहावै, गेल्यां मन्नै कुहा दे। न्यू कहवै के तेरी ए बेबे सै, सौ सुणा दे। ठीक सै वा बुढ़िया, अपणा सवेरे चली जा है, शाम नै रपिये लेके आवै सै, अर तू बोझड़ा रह, तू नरा खर्चा खर्चा करण की सै। अच्छा, तो घर का काम कौन करे? तन्नै बोझड़ा लागूं मैं? जिस दिन काम छोड़ दूंगी नी, हांडोगे? अरे तू नौकरी लाग जांदी, मैं खेती नै छोड़ दूं रे? बता, रात का बेरा ना को दिन का बेरा ना, म्हारा तो टाइम टेबल ही कोनी। नौकरी का उसका के सिस्टम है? इतना स्यान करण लाग री, रपिये ल्यावै तो के बात होगी? काम भी करां भाज भाज के नै। वो तो फिर के बात होगी भाई, जो रपिये ल्यावै अर दो बरतै का नो तो स्यान तो करेगा। तो उसकी मेर क्यों लेवै इतनी? मन्नै न्यू बता पहले तो। मेर के, उसके मन्नै कई तरीके अच्छे लागे हैं। तो उसे नै राख ले नी, मैं चली जाऊंगी इस घर तै। मारूंगा, तू एक हारी थोड़ी सै के। एक हारी? फिर तन्नै मेरे में तो कमी ए दिखे जा सब दिन। कमी न्यू लागे सै, उसे घर में रही होगी तू। वा इतनी पढ़ लिख के आगे बढ़गी, तू भी बढ़ जांदी। तू पाछे क्यां तै रहगी, रहगी जूठे बर्तन मांजणे। मेरा दिमाग कोनी चाल्या, अर किमे घर की मजबूरी थी, न्यू सोच्या इस छोटी नै पढ़ा ल्यां, बड़ी नै घरां बिठा ल्यां, बस यही वजह है, नी तो पढ़ तो 12 मैं भी रही हूँ। कोई बात नी, तेरे आली तो दूसरी ए पास लागे मन्नै, जा। किन्ने तै आया है तू? मैं ना जगह सै कित ओड़ जाण नै खेत तै सिवाय, बाबू गेल्यां जा रहा था, बाबू तो डर लग गया आराम तै। वो माँ कै खांसी ज्यादा उठ रही थी आज, दवाई दुवा ल्याओ अर बढ़िया डॉक्टर कै। कौन सा डॉक्टर कै जाओगे तम? रोज की रोज दवाई आण लाग रही सै, खा खा के नी अंग्रेजी दवाई भीतर फूकोगे के? एक आधी बार तो ना ताता तूता पाणी पी के ना, अर किमे खाए पी के परहेज करके ना, जिद भी दूर हो सकै बीमारी। कुछ ना होवै, थोड़ी देर आराम होवै गरम पाणी तै, बाद में फिर खुलखुलिया उठ जे, मर जेगी कदे न कदे सांस उलझ गे ना। पाणी ल्या। मैं तो ल्याऊंगी पाणी, फिर मेरी भी सुण लिया कर कदे कदे। बेबे, म्हैस भी आण आली हो रही सै, इतना। के करण लाग रह्या सै? करण के लाग रह्या, दिखदा नी? तूड़ी बीहण लाग रह्या सूं। तो बता देगा तो के फांसी आवै सै? अर फिर बता दिया, हांदे दी दिहाड़ी। मैं न्यू कहूँ सूं, लासी ल्याई सूं अर बाजरे का चून घोळ के ल्याई सूं। खा ली जूड़ियां नै या, नाल दे दे ले। नाल तो मैं इसतै दे दूंगा, हैं? उन सारे खोल्यां नै ले जा खोल के। इस काटड़ी नै के को ना करया बेचारी नै, इसनै भी ले जावै जोहड़ पै, गाम की गाळां बेरा लागे। तो मैं के न्यू कही थी, अक भाई तू खोल्यां नै ले जिए अर इस पाडी नै आड़े छोड़ दिए। फिर लखण तो कोनी तेरी औलाद नै, के करै, दो आंगल तै बधे दिखै ए कोनी उननै। अरे वा बात तो ठीक सै, दो दिन हो गए तन्नै खर्र खर्र करण लाग रही सै। और तो दवाई तै आराम नहीं होंदा। मेरे आली धरी सै थोड़ी सी, ले ले, गेल्यां सेट हो जाएगी। मैं न्यू कहूँ, ये बाळकां आले मजाक करणे छोड़ दे। मेरे तो छाती में पहले ही गर्रा बोलण लाग रह्या, वा तो तेरा ही बणी रह भगवान है। मैं के राजी हूँ, तू पी के सो चित। अरे एक बार लेके तो देख माड़ी दवाई वारा। ओ बाबा। सोकळ खड़ी हो जाएगी, खांसी तो भाजी दिखेगी। रहण दे, काम तै काम रख्या कर, ये फालतू बात ना करया कर मेरे गेल। दो घड़ी आई तो न्यू थी, अगली हांड हूँ, पाँ खोले हो जाएंगे। फिर ना, तन्नै तो बोला साली नहीं तो सासुआं गेल मस्करी, इतना मैं पाई के। अरे भागवान, फिर छो में क्यां तै आवै है? के हो गया, मजाक कर लिया तो? किमे कोनी। हाँ, मजाक थोड़ा हाथ तो लुआ दे आजा। अरे चाल, एकली कै काबू आवै है? दो दिन ना दिखो। अर वा नाल कड़ै पड़ी है, बेरा नी कड़ै के ला ज्या है। मन्नै को नाळ्यां का बेरा ना, आड़े धर राखी होगी बन्नो नै। हाँ, के हो गया? पाइप नै एक ओड़ नै भी गेर दिया करै, या बीच में गेर राखी, का ठोकर लाग के पड़ जा आड़ै। पाणी आया था इब। अरे तो पाणी आया था, ठीक सै, इसनै एक ओड़ नै कर दे न। काम लाग रही थी श्याणा, तन्नै बेरा तो है, डांगर ढोर का काम सै, निमटा है के, पाछै समेट दूंगी इसनै। तो इसमें के धरा है इब? कुछ ना, ताता पाणी करूँ हूँ। अरे तो फिर वा राड़ क्यां खातर ल्या रखी है? उसने के फूकेगी तू? बिल भरतियां ना तो तू रोण लाग जा है, हाय इतना बिल आ गया, हाय इतना बिल आ गया। इब बिल बचाण की सोचूं, मखा ले चूल्हा बाल लूंगी, तेरे उसमें भी शांति कोन्या। मेरे तो शांति हो रही है, इब शांति तेरे को नहीं होवे, जब तने एक चीज बताऊंगा मैं। के खुशखबरी देगा तू? तेरे तो रोज के नए नए पाठ आवे हैं। ले, एक पाठ यो भी पढ़ ले, पकड़िए, 400 रुपये ली। 400 रुपये ली? हाँ। ये क्या के? उसके भतेरी की किस्त। फिर किस्त 400 रुपये की होया करे है के? 3000 की किस्त होवे है। फिर अगले की टूम तार ल्याऊं के? उन पीसे की अगले ने बनवा ली टूम। अरे ये 400 रुपये ली देखी, न्यू बोली ये सै मेरे धोरै तो, भर लिए घर तै इब। क्यों भाई, पिछली बार भी उसने 2000 रुपये दिए थे, जब भी पूरे कोनी दिए। तो मैं के लठ बजाऊं उसका गैल? तो कम तै कम कह के तो आवे अक कब ती भरांगे हम खुद तै। तू घणी स्याणी है, मेरा जूत बजवा दे। लुगाई गैल बोलदा मैं अच्छा लागूंगा के? तू कह जा कि या बात है। पर ना, तू तो धर्मात्मा हो रही है पूरी बड़ी। मैंने सही ए काम करया था। वो लोन के रुपये काम आए अपने। ये घर में टाइल बिछवा राखी, वो नहीं दिखता तने? अरे तो फिर आपां ने उसकी किस्त भी तो भरी है, इब तू उनकी घर तै कद ताईं भरेगी? कोई बात ना, फिर वो पाछे दे देगी, किस्त का टाइम पै आपां दे देंगे। दिया करे जूत है, कोई कोन देंदा। स्याणा, तू तो खामखा छो मारै है, तू किमे बात ना सोच समझ के बोल्या कर। इब ये लोन के अपने फट देने ने काम आ गए रुपये, हैं? अरे अगर उनने किस्त नहीं भरी तो आपां भर देंगे। अरे 6 महीने पाछा लग जाए टुकड़ी तो। इब कोई रुपये नहीं देगा ना, घर तै लगा लगा उनका घर भर दे दूं इब। तन्ने कितने के लगा दिए पीसे, तेरे तै तो कह्या करती, कमा ले, कमा ले, कमा ले, ढंग तै कमावे तू? के बात है, के कोन करता मैं? ये भैंस का दूध सारा डेयरी में जा है, इब रुपये आओगे उड़ै तै, वे किस्त आले ने दे दिए। पिछली बार तो न्यू बोली कि बेबे मेरे आंट लाग रही है, ज्यां करके वे रुपये मन्ने भर दिए थे। फिर मन्ने थोड़ी ना बेरा था इबकी बार टूम गड़वा के बैठ जाएगी। कोई ना, सांझ ने जाके देख के आऊंगी, करूंगी उससे बात। एक बात बता, आंट तो मेरे भी है और खेत में समरसीबल गेरनी है, दुआ दे मन्ने 20,000 रुपये। कितने के दुआ दूं? एक बार लोन लिया था, वो तो पूरा पाट्या भी ना सै। तो किस्त इस घर में तै जांदी होंगी, अक थारे घर तै आवै किस्त, अक तू ल्यावै है किते और तै? तो के करूँ इब, भरनी तो पड़ेंगी। भरनी तो पड़ेंगी, जुबान तो इसी मारै है पटर पटर है। रोटड़ी घाल दे। घाल राखी लो, ले इन्ने भी तू राख ले। मैं क्या करूंगा इनका, आग ला दे सुसरिया का है, अगले तै तो बोल्या कोन जांदा। 200 रुपये का मैं क्या करूँ, 2 दिन की सब्जी आवेगी इसमें। मेरी ओड़ तै आग ला दे, चूल्हा में दे दे इन्ने। मैं लगा दूंगी, तू मेरा छो ना ठुआवे, ठीक? पहले छो उठ रहा है मेरा। सुसरिया ने, मेरे के घर तै जांगे। एक तो लुगाई किस्त ना देती, लोग साइड बिजनेस भी करे है कि यो आदमी सै, एक के धंधा कर कर रोण लाग रहा है। चला जा, ले आऊं रोटी। कितने की डूंगी पसर रखी है। के करण लाग रही सै? अरे न्यू ना दे या, क्यां तै हाथ लावे मेरे पर्स के? के बात होगी बेबे, मन्ने ब्याह में जाणा है, मन्ने सोच्या तेरे आली टूम पहर ल्यूं, थोड़ी सुथरा गल लागेगा, नी खाली खाली भूंडा लागे। तेरे आली पहर ल्यूं, मन्ने ना अपनी कमाई के रुपया की बनवा राखी है, और घणा चाह सै ना पहरण का तो बनवा ले। तू के न्यारी है, मेरी ए बेबे होगी, दुश्मन क्यों बन रही है तू इतनी? दुश्मन भी ना बनूं के, बिना पूछे तने ले ही क्यों? इतना पूछ पूछ के काम करूँ पूजा, किसी बात करे तू? मेरे सामान का हाथ लाण की जरूरत नहीं सै। एक क्यां तै कोनी लगाणा, तो इसकी भाण कोनी के? फिर भाण ना सै तो तन्ने के घाल्या था? एक एक वे कोके से गड़वा दिए रे, वे भी थारे बैंक में पड़े सै, बात भी मारो सो तमे। चुप हो जा, माँ आया। ए सुन जा एक बार, के कह सै? कोके से, उन कोक्यां का तो लगा दे आग। भाण भाणा का किसने बाट्या? पहले टेम इसी थी, ब्याह में जाणा होंदा ना तो पड़ोसियां की ल्याके पार के ना ब्याह साध आया करती। फिर ल्या दे नहीं पड़ोसियां की, पड़ोसी भी कोन देवे तमने। माँ, के समझावां इसने, किमे समझ में ना आवे। इस खातर तो नहीं मन्ने बेरा नहीं के के कुर्बानी दे राखी, फिर या के जाणे। के कुर्बानी दे राखी सै तन्ने? बिघन की जड़ तो तू सै, तन्ने कह्या होगा इस ताई भी बेटा घणी घणी टूम घाल के जाइए, अच्छी लागेगी। हाय बेटी, या के बुरी बात थी? तेरे ही सुसरे का नाम ऊंचा होंदा। अक देख, गुलाब का बेटे की बहू पीली हो रही सै सोने में। घणा सोने में पीली करण का शौक सै ने, तो गड़वा दे दो चार एक। अर थारा तो रोज का दांता रहवै सै, चाहे मैं घर नै रह ल्यूं, चाहे ड्यूटी पर चल जूं, एक बार तो जरूर लड़ना होवै सै। न्यू ए कह दे बाहर रह ले, मैं किते कमरा लेके रह लूंगी। ना ना बेटी, बाहर क्यों रह लेगी? अर दोनों भाण भाण सो, चाहे थम किमे भी कहो, अर मन्ने तो ये पकड़े बेटी कान, मैं नहीं कहूंगी तन्ने आइंदा कुछ भी। माँ, कह भी दे सै। बोलण के लक्षण कोनी। बुरा ना माने तो इसकी बातां का, क्यों कान पकड़न लाग रही है? घर में रहोगी तो कहे भी जागा, बहू कोनी इस घर की या। ना बेटी, जब सासू अगली मानने कोनी रही तो के फायदा कहण का? अर तेरी भाण चाहे कहो अर या ना कहो, देख मैं इसने किमे नहीं कह सकती, मैं मेरा आपा काबू कर सकूं। मेरी चीजां का हाथ लाण की किमे जरूरत नहीं सै, अर लेओ ने तो पूछ के लिया करो। ए, कोन्या जरूरत मन्ने तेरी टूम की, ठीक सै नी? तू ए पहर लिए, मैं तो जिसी होनी उसी ए चली जाऊंगी। फिर क्यों काढे थी इसमें तै? काढे थी, मन्ने के बेरा, तू आजकल बदल रही है, तेरा व्यवहार बदल गया। फेर तन्ने तन्नै बेरा कोनी, कमा के ल्याऊं सूं। ए, डट जा। अरे न्यूए कोनी खाया जावे कमा के नै। तो काम करे करे भावै तन्नै, तेरे कपड़े धोए भावै, रोटी बना के देऊं, न्यूए कोनी बनता। फिर घर नै रहोगी तो और के करेगी? काम तो करना पड़ेगा। सब दिन एक रट, कमा के ल्याऊं सूं, कमा के ल्याऊं सूं। ए बेटी। तू चल जा ना ओड़ै। चली जांदी, मेरी ये कमी है, मैं पढ़ी कोनी, तन्नै पढ़ा दी। फेर कौन रोकै था? मन्नै तेरी किताब खोसी थी के? ए चुप हो जाओ, के बात थी? आसमान में चढ़ा दी तमने तो। हाय, तू तो जमा ई डूब गई, ना तो सासू की कदर कर दी, ना माँ जाई की कदर कर दी। के दिखाई दे रहा है तन्नै? आज माँ तै बात करूंगी, वाए सुधारेगी तन्नै। फिर माँ के कहेगी? माँ के मन्नै रपिये दे के जावे सै? किसे नै कोनी जाणदी तू। ए बेटी। जमा बड्डी बन गई। इज्जत कराणी खुद का हाथ में होवे, अर तम तो बोलण के भी काम कोन करदे। चुप हो जाओ ना। कि चुप हो जाओ, एक वो बेरा नी कित जा रहा टटीर वर्गी टांग्यां आला। बेटी, चल घेर में चलांगे, गोसे उथल के आवांगे और गोबर थाप के आवांगे। आज। और बेटी, तू संभाल दे तेरा सौदा, और आज तेरी छुट्टी सै ना, कर ले आराम। सो। थाम एक करण दो ना जद आराम, छुट्टी सै, सारा दिन खराब जाओगा। पसर गए ना। ए, तू जा ना आड़े तै। बेशरम। बकवास मारण लाग रही, बेशरम। तेरे तै घणी बेशरम सूं के? मुंह संभाल ले। नू हाथ मारे जागी, बेरा नी के काढ़या होगा इसमें तै। के झुक झुक के देखे है? शर्म कोनी आंदी? गाम के लुंगाड़े देखिए, कुकर मैं दां पड़े सै और उनका लखाण लाग रही सै। देखूं किसे नै जो मन्नै मोटरसाइकिल पे ले जाए और शॉपिंग करा ल्यावे। के बात, मैं मर गया? मर गया। सारी हाण तो तू बाहर रहवे सै, किमे पता खोज खबर है तेरी? सारी खोज खबर है मन्नै, सारी खोज खबर सै। रहण दे, किमे खोज खबर कोनी थारी। नुए मुंह बाए बेरा नी कित कित हांडे जाओ सो, तमने बस कमा कमा के दे दो। तू शान करे के कमावे है, हैं? और के? लेबर बोला, मैं कमाऊं सूं, मैं घर खर्च चलाऊं, मैं वो करूं, मैं वो करूं। देश नौकरी लाग रहा है, समझ गई? मैं कमाऊं सूं ने, जब ए थारा आगा पाट रहा है, नी तो तम मरो भूखे। ओहो, तन्ने तो बड़ा शान कर दिया, म्हारे ती रोटी दे के ने। तेरा आने तै पहले हम तो भूखे मरया करदे नी, गाम में मांगदे हांडे फिरदे हम तो। तेरे इसा पड़ाक मारूंगा, आड़े की सर्दी हांडेगी। तू मारेगा के मेरे? 2 मिनट में जंगले दिखा दूंगी। कड़े आड़े बन रहा हो चौधरी। तू के जंगले दिखावेगी? जंगले मैं दिखा दूंगा, कदे बनी फिरे सै। यो बहम छोड़ दे, और तन्ने मेरा शान मानना चाहिए। थारा घर बसा रही हूँ, थमने कमा के दे रही हूँ। अच्छा मामा, शान मानना तेरा, हैं? पढ़ी लिखी अनपढ़ है तू, कोई फायदा कोन तेरे पढ़े लिखी का। हाँ, थारे में तो घणा दिमाग सै ने। एक वो बेरा नी कित कित हांडे सै जा सै, खेत का हिसाब नी, किताब नी, तमने कमा कमा के दे जाओ। तू तो सुबेरे लिकड़ जे है, शाम ना आवे, दिन में काम कौन करे है? दिन में हम काम करा हाँ, भाभी काम करे सै, कमावे तो घणी ऊपर आराम करे, ठीक है? के काम सै घर में? रोटी पानी, बर्तन भांडे, बस यो ए काम रह गया थारा। यो काम कोनी, 2 दिन घर आ रह के देख, पड़ जे सांदे बेड पे ऊपरा ने मुंह करके। फेर बाहर ने कमाण जाऊं सूं, कोई शान बात सै के ओड़े काम करना? जाके देखो एक दिन, थारी आंख बाहर ना आ जाएगी। आंख बाहर ना आ जाएगी, न्यू कर 2 दिन है ना घरा रो, कड़िया ने काम कुम पर जाना, काम पर मैं जाऊंगा, फिर देखां किसकी आंख बाहर आवेंगी। न्यू कहा करे है, लुगाई पर्दा ओले की होया करे है, और मन्ने तेरे ते या छूट भी दे रखी सै, और तू बाहर काम करण लाग रही, थोड़ी बहुत शर्म कर ले। माँ, बाप, भाई, किसे की तो शर्म कर ले, तू किसे की कोनी मानदी। और उनकी तो छोड़, तू मेरी ए कोनी मानदी, मेरे कन कोन ध्यान करण लाग रही। मैं न्यू आऊँ, मैं रोटी कद खाऊँ, चाह किस टाइम पीऊँ, कदे पूछी तने? के पूछूं तने? तू कदे पूछे है भागवान ठीक सै के ना? ड्यूटी पे तै आऊं सूं, मेरा सिर दुखण लाग जाए सारे दिन ओड़े चै चै करके ने। सिर दुखेगा, कदे फोन में, कदे चै चै, कदे फोन में, कदे चै चै। आंदे तू फोन का लाग जे। तेरे न्यू कोनी दे, मैं इसके गैल बतला लूं, मेरे ते बता दे। अच्छा, मैं ओड़े बेली बैठ के आऊं हूं के? तो घरा तो आवे है, घरा कोनी बताई जावे के? फिर घरा तो मर जाऊंगा मैं। आंदे आओ तो इनके फिर रै रै शुरू हो जा सै लड़ाई करनी। सुबेरे जाओ तो भी इनकी लड़ाई। रै रै सारा ने बेरा कौन करे सै। अरे कल छोटी सी बात थी वा, तेरी छोटी बेबे है, पैर का देख लिया गया ना तो के बड़ी बात होगी, सारा गांव में बात हो रही है। ये नहीं इसी सी बात सीखण की है। तन्ने किमे ज्ञान कोनी। छोटी बेबे, बड्डी बेबे है वा, तेरे बड्डे भाई का आ रही है, तन्ने यो ए ज्ञान कोनी। पी रहा है के तू? हाँ, मैं ही पी रहा हूँ। पी रहा हूँ। ठीक सै भाई, ये बड़ा न देख ले तेरे लोगां ने। ठीक सै, जा तू, देख लूंगी। अरे लोगां ने न्यू भी कोन पूछा तन्ने किमे काम सै के नी, न्यू ए आके ने चालदा बने आड़े तै। ए बेबे, तेरा इतना जात रह गया, इसने खींचण लाग रही तू। खामखां ई दुखी हो रही है, मेरे बरगी सरकार नहीं सुथरी लागे। बेबे, भरोटी लेके आए थे और तेरा देवर ही आड़े खड़ी कर गया। मैं तो देखण आई थी, कदे रास्ते में खड़ी तो नहीं कर गया है, कोई साधन आला ही ना जा जागा, फिर वो मेरे गैला जूत बजावेगा। हाय बेबे, थारा घेर घणा ही बड़ा है, ओड़े खड़ी कर देख रहो, उरे जरूरी है तमने। अरे बेबे, किमे खा लिया कर, देखिए किस तरह सुखदी जावे। ब्याली आई थी नी, जब मेरे तै भी मोटी थी तू, इब के हो गया तेरा? सारा दिन धंधा फूकूं मैं, ठीक सै, तू घलवा दे गूंद एक आधा। हाय, मैं के ठाली बैठी हूँ, सारा दिन काम तो मैं भी करूँ। जिसी आई थी उसी हूँ इब भी। मेरे जिसा काम ना करती होगी। तू के न्यारा परथा पाड़ै है? अच्छा, इब घेर का करूंगी, घरां जाके फिर घर का करूंगी। वो आओगा, वो नू कहेगा, "रोटी घाल दे", रोटी घाल के दूंगी, नहीं बनाऊंगी उन खातर। ए बेबे, जिसकी घर नहीं देखे नी, वे भले है। तने कोनी बेरा, सब दिन मैं भी लागी रहूं, 4 बजे उठूं और रात के 10 बज जावे। दिखे तेरा जाथर मने, किसा काम करे है तू। जला है के तू? मैं क्यों जलूंगी? ठीक सै, कर ले काम। मैं तो घेर में तै आई थी, रास्ता में मिल गई तू, मन्ने सोचा दो बात कर ल्यूं। घर आ जाया कर बात करण ने तो, पूरा पूरा दिन बतला लेंगे। हे बेबे, मैं तो मजाक करूं थी। और बता, घर कानी ठीक हो गए सारे? बेबे, कदे घरां भी गेड़ा मार दिया कर। और वो तो मैं तन्ने आड़े दिखगी, जब तू बोल पड़ी, ना तू तो क्यां ना बोले है। ए बेबे, कड़ै टेम लागे है, अर झूठ तो बोलना आंदा कोनी मने, तन्ने बेरा ही है। एक तो ड्यूटी पे चली जावे, माँ की आस में कोनी रहंदी, तो सब दिन मेरा तो न्यूए लिकड़ जावे। अर घेर देख कितनी दूर है, मैं तो चक्कर काटण में ही रह जाऊं। बेबे, कदे जब मैं भी चली जाऊं ना थारे घर कानी, तो मने भी थारे घर ते बेरा लड़ाई की आवाज आई जा है। ए बेबे, म्हारे घर में कोई कोनी ऊंचा बोलणिया। एक वा मेरी बेबे सै, वा न्यारी चाले जावे सब ते। बेबे, अगली नौकरी करे है, ढिंढोरा तो दिखावेगी, तनखा जो ल्या के धरे है थारे हाथां में। बेबे, कोई तनखा कोनी देंदी वा, कदे जरूरत पड़ जाए नी मांग ल्यां, तो 70 सुणा दे। अरे मन्ने कौन तनखा देवे, सब दिन भाजी फिरे जाऊं घर के काम करदी। हाय, मन्ने तो बेरा ए ना था। फिर वा जोर जोर करता तो रुक्के नू ए मारया करे। उसकी तो आदत खराब है, किमे कह ल्यो सी, कोई फर्क ना पड़े उसके। उनको तो शर्म भी कोन्या, छातां पे भी खड़ी होकर नू ए रुक्के मारते हैं। ठीक है बेबे, कर ले काम, आपां ने तो यो ही करना है। कौन तनखा देवे था आपां ने? कोई बात ना, मैं भी आऊंगी सांझ की ने। आ जाइए, घरां ए पाऊंगी। और तेरे बरगियां धोरे तो हांसी मजाक कर लिया करूं, ना करना तो वही धंधा फूकना है। भागवान, मेरे तो एक बात दिमाग में आई सै। के आ गया? ये बुआरा तो ही लिया। फिर? 6 महीने खामखाई ठाली बैठे रहेंगे। क्यों ना यो अपना मकान सै, पाछे बाढ़ में को नीम बादला को पानी भी फिर गया, ले इन्हें पाड़ के ना दोबारा ही बना लिया घेर में, बासन डोबरे उड़े पड़े रहेंगे। किसी बात करण लाग रहा है? 2.5 लाख धर लिए मजदूरां खातर। जिद होगा, और के आओगा, 14 इंची सार सै, किमे ना निकले इसमें तै। अरे जबे तो मैं कहूँ सूं, इसका कड़ी काठ काम आ जाएगा, और ईंट काम आ जाएगी नीमां में, नई ईंट थोड़ी ये ल्याणी पड़ेंगी। के कह सै? अक ये काम आ जाएंगी, कित आ जाएंगी काम, सारी भुरी पड़ी सै, भट्ठे की ईंट सही है। अरे नीमां में कुछ कोन्या बोलदी, सारी काम आ जाएंगी। देख ठाली बैठे ने के काम पाया सै, वो दिन हो रहा तेरे गेला तो, अक ठाली नैण काटड़े मुंडे, और कोई काम कोनी पाया के? माँ, ताम तो खामखा लड़न लाग जाओ, बालक तो रह कोनी रहे किमे। बाबू, दो कमरे घाल ल्यांगे, लेकिन चिमनी की ईंट, सिमट में चिनाई, बढ़िया काम करांगे, ताकि बार बार उसे का हाथ नहीं लाना पड़े। अरे फिर मैं के कहूँ, मैं भी तन्ने कहंदा हूँगा, ऊपर लाने की टाल कराए मेरे, अरे माटी में किन्ने दिखे हैं तले। वो तो कराएंगे बाबू, और नीमां की ईंट थोड़ी पाटेंगे अपना पे। और या तो नू चाहवे कदी ढूंढ तले दबके मरे यू, अर पेंशन बंद है इसकी। ठीक कह सै बाबू, ऊं भी थारे सींग फंसे रह सै, आधे नूने रह लेंगे, आधे आड़े रह लेंगे। बेटी, मैं न्यारे होण की बात कोन्या करदा, मैं तो घर बनाण की बात करूँ सूं। आगे महंगाई बढ़ण लाग रही सै, ये बना लेंगे तो फायदे में रवांगे। ठीक सै बाबू, तो इतने सालां के तम जो रुपये जोड़ रहे हो, वो ला दो ढूंढ पे। और ऊं भी यो तो मने ऊं दिखे है, पुराना ही बनाड़ा है, दादे पड़दादा का। या बात तो ठीक है बेटी, पर 2 साल हो गए नौकरी लागे, थोड़े मोटे पीसे तू भी जोड़ रही होगी। मैं कित ते जोड़ू थी बाबू, थारे दवाइयां का ही खर्चा कोन पाटदा। 2 लाख की तो या साल में दवाई खा जा है, और फिर गंठे टमाटर रह गए वे थारे न्यारे। शर्म कर ले किमे, के बोलण लाग रही है तू? न्यू कोन दिखे बाबू बैठे है? फिर बैठा रहेगा, बाबू ए तो होगा। बाबू, कोई बात कोनी है, भाई बाहर जा रहा है, उसने भी आ जाण दे, बैठ के अपनी सलाह कर ल्यांगे। जे थोड़े पीसे हैं, थोड़े घेर में चेजी ला देंगे, यो ही बेपड़िया है। भाई, यो तो चाहवे ही नहीं उसे, डोबरे खिंडा के घेर देगा, दोनों जगह चेजा लगा देगा। वो तेरला टेम गया, जो घर में चिनाई करया करते, वो मिस्त्री कोनी बे, धरती पर है कोनी वे। सब किमे सिमट का सै, अर एक झोली लोट लागेंगे, न्यूए ना बनाई है महल अटारी। फिर माँ जरूरी तो कोनी, इबे रह रहे हैं ना इसका नीचे, ठीक पड़्या ना यो। तो कोनी सुहांदे ना भाई, कोई काम तो सै कोनी, काम होया करे, वो आदमी बिजी रहा करे, खाली बैठे का दिमाग न्यूए चाली जा, ओड़ तो वो कर द्यूं, ओड़ तो वो कर द्यूं, बस। अरे ठीक सै, तन्ने तो मेरी माननी नहीं, जुकर तेरा जी करे ना न्यू कर लिए। खामखाई भड़क ना बैठावे। इसमें भड़क का के मतलब होया? और भड़के के, मन तो जिकरा करया था, मन्ने को साढ़े नीम धर दी तो पहले। यो फोड़ दूंगा और ओड़े धर लेंगे, हांडी जाओ लोगां डोबरे ठांदे। अरे फिर घर क्यां गेल्या बतलाण में के रुपये लागे हैं, सलाह तो लूं था सारा पे। कोई बात कोनी बाबू, सलाह तो हमने ठीक ली है, कराएं किमे न किमे तो। थारे खड्डे मेरे पे कोनी बूरे जा, मैं तो आड़े कमा कमा के रह लूंगी, मेरे बालकां का के भविष्य होगा? अर आगे तो मैं तो एक भी ठन्नी कोन देऊं आड़े। ए बेटी, मैं तो हांसूं था, कोन्या लेवां तेरे पे कोई चवन्नी। वो तो बोले कोनी, मन्ने ही बोलना पड़ेगा। ए माँ, वे कै बर कह गे, उनके बात में जाणा है, चल चालांगे। ए बेटी, मैं तो जमे लम बोलेगी। चाल, वा तो इसी है, उलाहणा देण दी वार ए कोन लगावेगी। तो वे अपणे आए थे, आपां ने भी जाणा चाहिए। ठीक है बेटी, एक बोल में आवे वा बुढ़िया। जा आऊं मैं, बैठक में बैठ दिए, ना आड़े भी सुणावेगी या। न्योंदा तो मेरा भी आ रहा कड़े, तू रसगुल्ले खाण जाणे है। बाबू, मेरे तो इस बुढ़िया के बोल थोड़े अच्छे कोन लागे बाबू, या नू किस तरीके से बोलण लग रही है? बेटा, एक बात कहा करें बड़े बूढ़े, जो सी गां दूध देंदी हो ना, उसकी लात भी खाणी चाहिए। ये भी नौकरी करे बेटा, बोल लेगी। देखिए किस तरीके से बोलण लग रही थी, वो कोनी बोलदा, फलाण कोनी बोलदा, बता, उरे के कोई किसे का खावे है? हमने तो आज लग नू कोनी बेरा, म्हारा के तो जमीन है, के ना है, बस अपणा तरीका दोनों भाई अपणी खेती करां हां, अर दो पीसे आ जाए हैं, जोन सन जरूरत हो, वो ही बरत ले है। बेटा, लुगाई ए पाड़े रे घर ने, ठीक है, अपणा दांदा दलदरी झेले, अर घर ना पाड़े, नू का नू बस्या बसाया रहण दे। कोई बात ना बाबू, मैं तो किमे कोन कहंदा। ठीक है, अपणा आप कर लेंगे, घणी सलाह लेण की आपां ने के जरूरत है लुगाइयां पे। खात ठा ल्यूं के बैंक में तै? ठा ल्या, अब मैं भी चालूं। इबकै तो तू मन्ने लेगी है, आगे जै मन्ने कह दिया नी उड़ै जाण की, देख लिया, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। क्यों, के हो गया? अरे मेरी तो पूछे नहीं करी रे, मेरी ही इज्जत कोन करी। इसी बात करण लाग रहा सै। और तेरी पूछ ना करी तो और के आड़े मुकंदा की करी सै? अच्छा, बात भी नहीं करूं मैं। अरे तेरे तो एक तोले की गुट्ठी दे दी रे, अरे मेरे तो कुछ भी कोने दिया रे। कुछ क्यां तै कोन दिया? अरे मैं ओड़ हाथी ने घरा रख रहा। 1100 रुपये दिए मेरी माँ ने। 1100 रुपये दिए मेरी माँ ने। 1100 में टूट के गधी की टांग है, उसते तो दुगने ला के आ रहा हूँ। फिर लगा के आया है तो तेरी माँ ने बड़ाई खातर लगा के आया है, के उन्ने के नू कही थी तू लगा? छह दर्जन तो केले ले गया हूँ। तो एक दर्जन ले जाए रे, तेरी बड़ाई में लेके गया सै। डीजे पे कोन देख्या, 10-10 की दो गड्डी ले जा रहा था, सारे उड़ा दिए। चाहे 1 लाख फूक दे, ठीक सै। और वही बात सै, हम तो फुफ्फस होगी, देंगे अपणी धी बेटियां ने। वे म्हारी टेम थी जिद हम ले आए थे, मेरा भतीजा होया जिद, इब नू लगा भतीजा के छोरा होया सै, तो हम तो फुफ्फस होगी ना। अरे फिर किमे हल्की भारी मेरी भी बनवा देंदा। वो के बनवा दे तेरी बुढ़ापा में, कित जागा भाज के, बेशरम आदमी। अच्छा, मैं बेशरम हो गया? तो और के? आप तो राजी हो रही है, मेरी तो आत्मा दुख है नहीं। अच्छा, मैं तो नाट गई थी। इब मैं रुक गए, गांव में बुड्ढे बडेरां ते के दिखाऊंगा मैं? ये भी डांट मार है, इतनी भुंडी ढाल छेड़े तेरा थोबड़ा। अरे नू रहन जाने दे। फ्री की सै, पी जाऊं गट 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 गट। वा भी मन्ने तो अपणे पीसे की पी थी। रहन दे, ठीक है, तेरा भाई तो एक बार पौई दे के ने, कोई के दिख्या भी कोई नहीं। स्याणा ना बणे, मेरे भतीजे ने पेटी पे पेटी अड़ा रखी थी। अरे मन्ने तो मजा सा आ गया, नाच के ना मैं तो पूरे करे डीजे के ऊपर। अच्छा, दारू दारू पियाई है, टिकड़ा किमे दिया नहीं। फिर टिकड़ा के खुआ दी रोटी। के बोल्या? ओ बुढंगड़ा आदमी, कितना बड़ा टेंट लग रहा था, 1 किलो में का टेंट लगा रखा था। अरे मन्ने बनाणा तो दिन में लाग रहा था, सांझ ने प्या के घूंट ओड़े तूड़ी आला में गेर दिया, मैं ऐसा ना मूत दिया हुंदा मेरे ऊपर। सही करया, तेरे तो मुंह में घाल रे, जित मजा आवे रे मन्ने तो। तने तो आवे हो मजा। फिर ओड ओड कटोरे लेके गई थी, बंटवा के आई सूं मैं तो। तो नहीं चलेगा, मैं तो अपने पूरे करके आ रही। कोई ना, पूरे करके आ रही है। सुन, ये देख। ले, चाल पर रोड रोड। देख, या बेइज्जती होने लग रही गाल में। शर्म नहीं आती इस बहू ने। हाय, मैं तो जमाए नाक कटवा दी। नाक कैसे? लोह की चढ़वानी पड़ेगी। हाँ, जमा बढ़िया सै बेबे। के सही हो? के हो गया? चार दिन घर तै बाहर के जावां हां, देसर के दुल रिया उड़े जमाए। शर्म कर ले बेशर्म किमे। क्यां की? शर्म तो इन्ने बेच खाई। के बाणा सै हो? कोई आड़े की भाणजी कोनी तै, बहू सै इस घर की। फेर सारे पहरे सै और ऊं भी जाडे। सारे तो गू खाओगे, तू भी गू खाओगी। मैं उनमें तो कोनी माँ, और देखण गए थे जब के थारी फूट रही थी, जब भी मैं ये लत्ते पहर रही थी। अच्छा, बेटी तो ये जोड़ा धर रखा था तन्ने गाल में पहरण खातर है? के धर रखा था? और ऊं भी तो हमने के कहूँ हूँ मैं, अपना काम कर लियो ना जाके, मन्ने भी काम करण दो। के काम का लाग रही है इसी, जो तन्ने काम करण दूं? यो है के डोबरा ला के ना न्यू हांडण लाग रही इसमें, किसने दिखाण लाग रही है? आंदे ही मेरे सिर पे चढ़ण की जरूरत नहीं है। उसने कह दे वा भीतर ने, तेरी मानदी होगी, मैं कोन मानूं आड़े। आए बेटी, और कुण मानेगा? यो तेरा शहर का माहौल कोन्या, गामां का माहौल सै। और दिखे कोई लुगाई इतने गाम में पार्या? आज तो आ लेण दे छोरे ने, आर पार की लड़ाई करूंगा कती। ठीक है, इसने तो अपनी मर्यादा सारी खो दी। समझाई थी माँ मन्ने, मानदी कोनी या। न्यू ना माने या, ये लटूर पाड़ के हाथ में दे दे और दो मार थोबड़ी के ऊपर है, खींच के ने। तम मारोगे के? तो और कौन मारेगा? ना मानेगी तो और के करना पड़ेगा? अपना जोर ना किसे और पे दिखाइयो, आड़े ये कोनी। चुप हो जा नी। के चुप हो जा? न्यू देख ले, गाल में खड़ी है तू। सारी तेरी ही कमी सै, तेरे कारण मैं इनकी सुणन लाग रही सूं, नी तो ये कह दे के मन्ने, ये तो आगा आगा काम करे। मेरी ये कमी सै या भी है? तेरी ही कमी सै। ले। अरे क्यों जुलूस कढवा रही है गाल में? हो ले भीतर ना, हो ले भीतर ना, मैंने को हो ले। तू रहण दे, तेरे वर्गी आड़े 36 देखूं। कदे ना एक भी ना देखे, 36 तो बहुत दूर की बात सै। ये कड़े नहीं लिकड़न जोगा छोड़ दी हैं इनके जबान के कारण। चुप हो जाओ नी, देखी गाल में किस तरह लोग देखण। कोई ना, चलो भीतर। तो जबान निकल रही है। चल, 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 आजा भीतर रे। गोबर न ठाए के तो गेरे कोनी, अर सारा न समरसी चलाए के बुआए दे, इसमें फंसा तो गए। तो भैंसा ना गोबर करा के टाल कोनी सका था? पाथ भी आऊंगे। क्या तै? छो में क्या तै बोले इतना? तोर के? या कदे न कदे या सप्लाई वाली नाली और टूटेगी, न्यू डंडे मार मार के इसमें। किमे कोनी पस रहा इसमें। लाग्या खड़े है, पानी तो लिकड़न लाग रहा। वो सारा पानी गेट में को टपा, यो बांगड़ मारे है ना, जिद लिकड़े है यो। चला के समरसी छोड़ की के बात है, ओ तन्ने दिखा कोनी कितनी काना भर गया। समरसीबल चलाऊं थी, उस टाइम लाइट चली गई, फिर मैं और काम लागी, भूल गई बंद करना, पीछे तो लाइट आ गई, चल गया फिर। ईब काम करवाया था इसका, 2500 रुपया न पी रही है, ढंग से देख के चला लिया कर। कितने बड्डे बिजनेस चल तेरे, याद कोनी रही, फिर गदर दनी कह देगी, इसकी बंधवाओ, काम कोन चाला पानी बिना। क्यों जी ना रे, खारा मुंह होगा लिकड़ गया। सब दिन टैं टैं, तने बेरा घर में रोला माच रहा था, किस तरह आऊं, किस तरह याद रहेगी सारी बात। था मैं जिस दिन ढूंढवाई थी, उस दिन रोला ही होने लग गया था। कद नू भी गई है, आज तो अच्छा काम करया हमने। हाँ, मने ही कह ले तू, उसकी कमी तो तमने नजर आंदी कोनी, फिर उसकी मेर भर लियागा। तने बेरे आज के फैशन पहर रही है वा। मन्ने कोन देखना उसका ना के फैशन पहर रही है, उसका लोग संभालो उसने। ओए सिर पे पल्ला नी, बता पैंट बुशर्ट पहर के गाल में लिकड़ रही है। फिर कर दे तेरे माँ बापू धोरे फोन है। माँ बाप के कहेंगे? आपां ने समझानी पड़ेगी। हाँ। उनकी इज्जत उड़वा दिया भी, उनकी छोरी के के कारनामे कर रही है। अच्छा, तेरा माँ बाप की तो इज्जत सै, म्हारी कोई इज्जत है कोनी, म्हारी कुकरे उड़न दो। इस तरह नहीं बेशरम दी कहने का कोई फायदा कोनी, के बेरा के कह देगी। देख स्याणा, मैं तो उसकी मेर में कोनी, के वा अच्छे काम करे है, तम उरे की उरे बात राख लियोगे नी, इसमें फायदा है। अरे म्हारे घर ने बात पहुंचेगी, फिर मेरे बाबू आओगा, फिर इसका थपेड़ मारेगा, बातें बढ़ेगी। किमे न किमे तो करना ही पड़ेगा, और हम खड़ मारा। चंपा, ले थारा तसला। मार ला तो भैंस ना फोड़ दिया। एक कोई ना बेबे, के बात होगी, लेगी तो तू। ये तेरा सूट सिम रहा है, ठा ले जाइयो ना। ए आऊंगी एक बार, इस घर वाला झमेला तै पेंडा कोनी छूटदा, के सूट पहरूंगी मैं? देख ले कितना जोर पड़ गया, लखण थारे होंगे ये, अक म्हारा खोट सै किमे। अगली ठीक ठाक कहण लाग रही तने, ले जी तेरा परोलन ठा के ने। फालतू बोलने की जरूरत कोनी, दूसरी लुगाई देख के माचण लाग रहा। अरे माचदा कोनी मैं, बाकी तो बात करने रहे हो, बात अपने घर की सै, सुनान तू बोडियां लाग रही सै। कद सुना दी मैंने, बात बताई होगी घर की बेबे। चंपा, तू क्यों ताती होया करे? तो क्या करूं, इन्ना दिमाग खराब कर दिया मेरा। क्यों लड़ाई करया करे? तू चुप रहा कर। हाँ बोडिया, तो इसने सिखाण लाग रही, लखण तन्ने भी कोनी बेबे। के बात होगी ताऊ? इसमें गुड़ की ओटी थी, म्हैस तक प्याणी थी, तने उस बाल्टी में घाल दी, उस बाल्टी की तली तो देख लेंदी तू। ताऊ, वा बाल्टी धरी थी उड़े सारे, मैं सोची उसमें घाल दूं, और किमे तो रस था कोन्या। ए बोली, वा तो फूटी पड़ी थी, सारी लिकड़ गई, वा आया इतना में। कोई ना तो, ए बेबे, ठीक है, कर ले काम, उरे तो न्यू चलता रहेगा। ठीक सै बेबे, जा। और आऊंगी मैं थारे घर ने। ठीक सै जी। इस आदमी का तो दिमाग खराब है, दूसरी लुगाई दिखी नहीं और बक बक लग गया नहीं। मेरी भी इज्जत होगी कोई। पल्ली ठा ले उड़ता है। अरे सारी की कबाड़ बना रखा तूड़ी का। अब दिन मारना खागड़ की तरिया रहेगा। के खा रखे इस ने? के करेगी तू? लेगी के पंचे के? हैं? मेरा हाथ नहीं लगा देगा, ठीक सै नहीं? ना मैं किमे खोट कर दी, जो इतना बोले तू। खेत में तो तूड़ी लेनी है, इस कोठड़े में गिरनी है। या ले आ, मैं कोनी जांदी गेले। तेरा बाप जागा और। सब दिन घर के काम ही कोनी भुगते, बेरा नी कब सांस मिलेगा मने। इसा नरक में आगे उरा पेंडा कोन छूटदा मेरा तो। पागल हो ले, नहीं मैं तेरे ही बनाए दूंगा बरके बरके अड़े, 1 मिनट लगेगी। हाँ, क्यों हाथापाई करवा, पहले मैं तेरा। ठीक है, ल्याण लाग रही हूँ तो। अच्छा, हंडे जाइए, मैं अंदर पड़ दी, तू जाडा में की खेतवा खातर है, ये तूड़ी बेच देगी, नहीं तो नाश्ता करवाए दिया जी दे। इसकी समझ नहीं लगती है, तेल गिरना पड़ेगा। अरे छोरा, अरे बेटा, तू फोन ले रहा होगा, तेरा ताऊ धोरे फोन मिला हुआ नहीं भाई। के बात होगी? अरे वो बिजली के बिल वाला लफड़ा हो रहा है, बिल आ रहा है घणा, वो तेरा ताऊ बिल ठीक करवा देगा। और वो मीटर वाले आए थे, बोले मीटर पाड़ के ले जाएंगे। काका, फिर तो एक काम कर ले, ये फोन फान ना पता इसी ये बात हो है, और ना इसमें इतना टाइम पावे, ताम ओड़े जाओ बिजली बोर्ड में, ओड़े बैठ्या पाओगा, सारे समाधान हो जाएंगे। अरे बेटा, मैं तो ज्यां तै पूछूं था, इनने के कड़े काम हो जा है, बाहर भीतर जाए रहे सैं, अर मैं बूढ़ा माणस सूं, बसां में गड़दा पड़दा जांगा भीड़ में, अर ना पाया मुश्किल हो जाएगी। कित्ते कोनी काका, ओड़े ऑफिस में ही पाओगा, ईब कोनी इतने फील्ड में लिकड़दे। देखा, बस जाऊंगा टाइम सा काढ के आज। हाँ, फिर मैं तो एक बात कहूँ था तन्नै, याद आगी मेरे भी। बता। तो तमने घर नै के रामायण छेड़ रखी है थारले नै? बेटा रहण दे, क्यों दर्द दुखां नै छेड़न लाग रह्या सै? कोन्या मानदे बेटा, सारा ढाल समझा ली। आज छोरे तै बात करूंगा, जब मानगी तो। बेरा नी काका, आई जद तो ठीक थी, अर इब तो रोज के चर्चे चल रहे हैं गाम में, अर इसने देख देख वे और सा में भी बिगड़ेंगी। बात तो ठीक कह सै बेटा, फिर के करां, जमाने गेल्या चालना पड़े सै। ओहो चाचा, चाले कर गया तू भी। जमाने के हिसाब तै है ना, हिसाब सर की बातां में चालना चाहिए। अर बहू का के फर्ज हो है भाई, अपना घर का काम करे, ओल्ला पर्दा में रहवे। अर वा इस मर्यादा नै जाणदी कोनी। अरे बेटा, जो ये आजकल के पढ़े लिखे बालक सैं ना, अपनी संस्कृति नै भूलते जाण लाग रहे सैं। अरे बेटा देख, मैं तो किमे कह नहीं सकता, नए बालक सैं, किरा के इलम ला के खड़ी हो ज्या। ओहो, मतलब ये बड़े बुढ़िया का कोई वो रोल नहीं रह रहा बीच में। वे समझाण तै भी गए किसी नै, अक भाई कोई गलत करण लाग रहा है तो उसनै बैठ के समझा दे। बेटा, छोरे तै कहना पड़ेगा। तो छोरा काबू का कोनी थारै? अक उसनै दिखदी कोनी, अक वो भी उसका गल्ला ही उसा रहा है। के करां, ये पाठे ही सा पढ़ावां आजकल की बहू। ठीक है, छोरे नै तो बोलने ना देंदी। एक बात कहूँ काका, यार रोल तो थारे घर में ए सै किते ना किते। उस आली वा बडणी बेबे सै नै, वा मन्नै कदे भी नू कोनी देखी गाल में, जो घरां या चालै है। ठीक है बेटा तू, वा बहू तो अपनी मर्यादा में रह सै। हमनै जै नू बेरा हुंदा, क्यां नै हम एक घर की लेवां हो। काका, एक घर की दो छोरी ल्याण में कोई दिक्कत कोनी होंदी, फिर इतना तो फर्क नहीं आणा चाहिए संस्कारां में। ये तो दिन रात का फर्क हो रहा है। और बाकी थारी समझ सै, जुकर तमनै ठीक लागेगा, तम ही नू करोगे। कोई ना बेटा, समझावांगे ले। ठीक सै तो। अर वो कह तो मेरा नंबर ले ले, नहीं ओड़ै बिजली बोर्ड में ही पाओगा मेरे ला ताऊ तो, कित्ते कोनी जांदा वो। ठीक सै बेटा, मैं चल्या जाऊंगा फिर। हाँ, जा आइए तो। देख, इस पर बसां में बिरान होना पड़ेगा। के बात, के हो रहा है? क्यों सारी हाण मुँह फुलाए रखा है? तेरे तै बात करूँ हूँ मैं। के है? के हो गया? क्यों सारी हाण मुँह फुलाए रखा है? ना, इस घर में रहण का के फायदा है, के मेरी नौकरी का फायदा है, जब मैं अपनी मर्जी तै रह ही नहीं सकती। और कुकर जीवेगी तू? सब क्यां की छूट कर रखी तेरे ती, ओढ़ण की, पहरण की, खाण की, पीण की। मन म्ह आई तू बोल दे है, माँ तै कह दे, बाबू तै कह दे, वो तो तन्नै मैं मिल शरीफ गया। नी कोई इसा होंदा नी, बढ़िया है, तेरे उठदे बैठदे के दो लठ मारै, तन्नै बेरा पटै। हाँ, या एक कसर रहगी, या और कर ले पूरी। जब तमनै मैं पसंद ए कोनी ना तेरे घरक्यां नै, क्यां नै ब्याह के ल्याए थे? मैं अपने घर नै चली जाऊंगी। हमनै घर बसाण खातर ब्याह के ल्याए थे तेरे ती, नू उजाड़न खातर कोनी ल्याए थे। तू मेरी माँ तै भी उल्टा बोल ले जाए, बाबू तै उल्टा बोल ले जाए, के पहर रख्या है? क्यों तन्नै रैली काढ रखी हमारी? इतनी पहर के तो वीडियो बनाण लग रही, सारा बड़ा छोटा तेरे कान्ही लखाण लग रहा था। ईब तम मन्नै कहण लाग रहे हो के पहर रही है। जब तेरा बाबू सिर पै हाथ टेकण गया था ना, जब भी मैं योए पहर रही थी। जब उसकी फूट रही थी के दिख्या कोनी उसनै? उस टाइम पर तू छोरी थी, अर इब तो बन रही है बहू, तो दिन रात का फर्क हो। छोरी तो पहर लिया करै हैं, लुगाइयां नै शोभा कोनी देंदी ये चीज। अच्छा, रहण दे बस, लुगाइयां नै शोभा कोनी देवै। सारी पहरै सै, ओड़ै मैं ड्यूटी पे जाऊं सूं नै, सब पहरै सै, योए पहरावा पहर के आवै हैं। वे शहरां की है स्याणी, शहर में अर गाम में दिन रात का फर्क है, तू भी समझ इस बात नै। बाप की इज्जत है, अपणा इज्जत का ध्यान रख तू। तम समझो इसनै, सारे पहरै सै, कोई कोनी आज गाम में। थारी ये छोटी सोच होगी तो औरां की तो होवे होवेगी। अच्छा, म्हारी ये छोटी सोच होगी, यो ही फर्क है तेरे में तेरी बेबे में, दिन रात का फर्क है। मेरी माँ कान्ही नी वा चूं भी कोनी करै, अर तू अपना पैंडा नी छोड़दी। तू बात पै बात काढे जे है। मैं अपने हक खातर बोलूँ हूँ, जब तमनै भूंडी लागूं और वा सुन के रह जाए है, जब अच्छी लागै है। तेरा कौन सा हक खा लिया हमने? हक खातर बोलै है। कमा के ल्या के दूँ हूँ तमनै, मुँह कोनी आड़ै तमनै। कमाई की दोष ना कर, ठीक है? हम भूखे कोनी मरदे, तू नी यार थी मामा को भूखे मरदे कोसे, रोटी कोनी थी म्हारै। ठीक सै, तेरा बस यो ही कहना होवै है। यूं तो पूछै कोनी ठीक सै कि ना, कहाँ के बात होई सै, मेरे सिर पे चढ़ के आन दे। एक कलर के भी होगी, देश लाग रहा है। अर तेरे तै बड़ी बड़ी नौकरियां पे छोरी, अर इतनी इज्जतदार घरां में ब्याह रखी हैं, अर उनका घरां जाके देखिए, इतनी इज्जत करेंगे, न्यू सोचेंगे कड़ै सी बैठा ले आदमी नै। अर तू, तेरे माथा में तोड़ी पड़ जाए आदमी देख दे। मैं तो नुए रहूंगी, बोल के करेगा? कर तो मैं बहुत कुछ दूंगा, बस समझणी की उमर है, और मैं समझाण लाग रहा हूँ, समझ जा। अर तू समझण नहीं लाग रही। के समझाण लाग रहा है? इब तक तो मैं सबकी इज्जत करया करदी, अर आगे तै ना सब किमे टाल सै। अर उनने कह दिए, आज के पाछे मेरे तै 1 रुपया नहीं मांग लेंगे, अर जै मांगेंगे ना, तो मैं फिर नुए बोलूंगी, अर फिर चल वे याए रही। आज के बाद तेरे पै 1 रुपया नहीं मांगेंगे, पाणी का गिलास भी नहीं ठाण देंदे तेरे तै, और बोल। ठीक सै, ना मांगण देंगे। हाँ, मांगण दे। देख, क्या हाल बना रख्या चीनी का, मैं फ्री किया हो सै। ओहो, बहुत सुथरा काम सै भाई, तो काढ़ आई होगी रैली सारा गाम में, है ना? हाँ, काढ़ आई मैं कसर तो। रह रही थी। उरे ना भर ले एक बार तो। मैंने कहूँ, कया कने दिखा के आई है, नू बता दे, फैशन पहर के ने। सोया ने दिखा के आई हूँ, के करे? यो एक काम रह गया के बस? सोया ने दिखा के आई। और अब तो जोर चाले कोनी, भांडे फोड़ेगी। मैं इनको टेटुआ दाब दूंगी, मेरे तै बच के रह जाया करो एक बार। और बहुत दिन बर्दाश्त कर ली मैंने। बर्दाश्त तो मैं कर रही सूं, तू ना, जो लुगाइयां आके कह कह के आवे ना, भी मेरी बहू नू करे सै, या पहरे सै, यो ओढ़े सै, बस ये करण जावे सै के तू बाहर ने? मैं इनको सूं ना बोल रहा है, ना बोल रहा है, ना थपीड़ा सा धरूंगी, धरती में सिर चाल जाएगा तेरा। सिर मेरा नहीं, तेरा चलेगा अड़े। बूढ़ड़ी मैं नू कहूँ, बच के रह ले मेरे तै। समाई तू के कर रही है? समाई तो हम ही कर रहे हैं। तने छाती में राज जमा रखी है। गई गुजरी किते की, बेरा ना कड़े तै आएगी। गई गुजरी मैं क्यों हूँ? गए गुजरे हो थाम और थारा खानदान है। मैं इनको फालतू ना बोल रहा, ना थोबड़ी को प्रसाद धर दूंगी। ना आई हूँ जब की यो कलेश देखण लाग रही हूँ अड़े। तो तू म्हारा कहना में चाली हो। कहना में चाली म्हारा कहना में। ए, रहण दे तू। चुप हो जो। ए, मैं तो चुप हो रही हूँ। या देख ले ना, लागे है तेरी बाण किते तै या। ए, बाण तो मेरी है माँ। के करूँ फिर, लक्षण तो माड़े हैं इसके। हाँ, या तेरी ये कमी हो रही सै, नहीं तो या बोल जा के बुढ़िया आड़े। के बोली? इसकी कमी है? और मैं इनको हाथ ना लगावे। जै इसे के संस्कारां पै चाले ना तो तेरे बाप का आज नाम रोशन होंदा। रहण दे। तन तेरे पर गिन तो खत्म करा के उनके नाम रोशन मन्ने तो घणा ही रोशन करा के, नौकरी लाग रही सूं। हाँ, नौकरी लाग रही तो ना जहाज का टक्कर लगा रखी है। तेरे ने के करा के आड़े? तेरे बरगी आ जा ना तो उन घरां का बेड़ा गरक सै, वे घर ना बस सकदे, उजड़ेंगे वे। तन्ने बसा सा रखे ने आड़े। बसा रखा मैंने तो, और मेरी के रीस करेगी तू? मेरे जितनी उम्र में आओगी ना तो घिसड़ दिया नहीं सोच रही। तेरी ये रीस करूंगी के और घणे है रीस करण आरे। हाँ। अरे पानी सर तै ऊपर जा लिया है, मैं लेऊंगी तेरे छोरे पे तलाक, और नहीं तो हमने न्यारे कर दे। के बोले? तलाक है? हाँ। इसी गई गुजरी तलाक के लिया करे है। ए, तू रहण दे। सकदी। माँ, चुप हो जा। के बात, तू तलाक लेगी? हाँ, तलाक लेऊंगी। माँ बाप की क्या इज्जत रह जाएगी? इब भी घणी इज्जत करे सै ना ये, के इज्जत रह जाएगी। और जिसने जाम रखी, ओड़ जोड़ कर रखी, ब्याह रखी, ठह रखी, उनकी कर ले, तू म्हारी तो के करेगी, खास करेगी के तू कुतिया? तू चाल ले आड़े तै। मैं की चालूं? चाल तू, तेरे बरगी ना 70 देखूं मैं। फिर कद की कहण लाग रही सूं, न्यारे कर दे, तेरे मुंह पे तो बोल कोन पड़ते। के करेगी न्यारी होके? ना, लग लुटेगी न्यारी होके। किम्मे करो चाहे, थारी ओड़ तै मरो चाहे, न्यारे करो हमने। इसी बहू तो घणी ना बोले तू, बहुत बोलण लाग रही है। शर्म कर ले किम्मे, तेरे कन बड़े खड़े हैं। किसकी शर्म कर ल्यूं जब ये है कि मैं शर्म कोन करती? लेगी तलाक या? मेरा छोरा का ब्याह यारी, और मैं शर्म कर ल्यूं? मैं तेरा का घूंघट काढ के बैठ जाऊंगी। बैठ जा। बदकार है। बदकार है। बस ये बोल बोलने रह रहे हैं इसके। तो के करां? के करां रे? थू थू करवा दी तने सारा गाम में। अड्डे पर तो लोग कहण लाग रहे हैं, घर ना आ जैसे। सुन सुन के हम तो बाहर बना दिए जमा। फिर क्यां तै सुणे करो, लोगां ने जवाब दिया करो, जबे तो वे थारा मुंह पे कह के जावे सै। तेरे बरगी आ रही है, के जवाब देवां? इसे लक्षण करे तू, जिसना जवाब देवे। हैं? के करे मन्ने, किसे ने लेके भाज गी के मैं आड़े? तने कसर भी ना छोड़ रखी घोड़ी। ए भगवान, चुप हो जा। ठीक सूं, घणी मचण लाग रही है, दिमाग खराब करण लाग रही है। ठीक है, तू हो जा चुप है। बेबे, तेरा बाप धोरै फोन कर दे। या लंका ना डटे, या भाजेगी किसे ने लेके, वो भी काला मुंह करवाओगी या। या पैर है फिट बजा मेरे चल दे है या। करूंगी माँ, बाबू धोरै फोन करना पड़ेगा, नहीं तो माने कोनी या। कितना के दिन शर्म करूंगी और कितना के दिन इसकी बात लुकाऊंगी। बेरा तो पटना चाहिए उनने। ओम परम पिता परमात्मा। हाँ, क्यों थूंड सामू कर रही सै? मुंह तो आपे फुला रखे है, जो तने इसी सी ल्या रखी है फिट पजामी आली, सारा गाम में तो और किलकी गिरवा दी। शर्म तो इनकै रही कोनी, जमा बेच खाई। अरे एक बात बता, तू कित जा रहा था चाल के? और इतना हंगामा होया, चाहे तेरे बाह में तो काट के दाब दो, तन तो कोई वा सोधी है कोनी। अरे मन्ने तो पाला बुला के ले गया। तो ऐन टाइम पर वे पाल्यां के कुंडे काढ्या करे, और तो तने कोई काम कोनी। अरे उसका छोरा दूसरी छोरी ले रहा भजा के ने, उस बाबत पुलिस आ रही थी। वो तो भजा के ले आया होगा, और जब तेरे बेटे की बहू भाज के जागी, जिद कड़ा बड़ेगा। मेरा आगे घणी आडी ना बोले, यू टोका दिखे नहीं। तू उसका गेल्या क्यों सींग फंसान लाग रही थी? तेरे पर निचला होकर टिकड़ा कोन खा जांदा के? इसमें निचला होने की कौन सी बात सै? या अड्डा पर तै उरै ती आई के किसी ने कोन देखी? मैं इनको या डटे कोनी या लुगाई, इब नाम कढवाओगी जबड़ी आला। ना, एक बात बता, या दूसरी के बहू कोनी? दोनों माँ जाई भाण होंगी। जे माड़ा सा भी रुंग मिलदा हो तो, अक ये दोनों माँ जाई बाण सै, ये तो लोह लुआस भी कोनी, उनकी कटवा दी चौधरियां की नाक। अरे वो जको होने, एक बेल पर तो सारे फल उतरया करें के, एक आधा खराब भी होया तो करे। यो फल म्हारे बाटा आया के, गुजरे होड़ा फल है। अरे फिर ढके ढोला के बेरा लागे है, जब तो बड़ी शरीफ दिखे थी, मन्ने के बेरा था नू पाओगी। हाँ, खूब शरीफ थी। मैंने घुसी सी नौकरी लाग रही है, या सारयां ने भीतर करवाओगी, डटदा जा, यो तुर्रा सै ना, जेल का मैं पाओगा। फिर तू क्यों बकवास करदी हांड्या लोगां आगे? तन्ने के जरूरत लाग रही है, तू खुद क्यों उड़ान लाग रही? रे खप्पर भरणा माणस, मन्ने किसका आगे वो कर दी, मैं तो घर तै बाहर भी कोनी निकलदी। इब खांसण लाग रही, पहले तेरा ब्लड प्रेशर की बीमारी है, कौन टेंशन टेस्ट में मर जाएगी, मेरे और टिकड़े जाते रहेंगे। इसे न के औलाद जाम राखी है तन्ने या। के बोल्या? मन्ने जाम राखी है? मैं मेरे पीर तै ल्याई थी। खप्पर भरणे आदमी, सै तो तेरा ही बीज बोए होड़ा, जिसे बोगा उसे तो काटेगा। अर सुणे, वा बन्नो तलाक लेवेगी, तलाक लिया बिना ना माने, न्यू बोली के तो कर दे न्यारी, अर के ल्यूंगी तलाक। फिर आज लुगाइयां की चाले है, अगली चाहोगी तो ले भी सके तलाक। तो उससे कम है बोला है, मैं जमा ए कोनी दिखी। अरे मेरा गला बैठ गया, गला छुल गया, बोल बोल के मेरी नस पाट गई। अर तन्ने जमा ए शर्म कोनी आई। इब एक बात बता, जब वा ना मानदी किसे की, इब आपां ने भी ठंडी खैंचनी पड़ेगी। जब ना खैंचांगे तो घर सोहरा का आपे उजड़ेगा। ना, ना, मैं ठंडी कोनी खैंचूं, अर ना या ठंडी खैंचण आली लुगाई, या तो नू भाज जाएगी, तलाक नहीं लेगी, तो घरां तो इसने डटना कोनी। भाई, जे नू रोंदे रोंदे भी लिकड़ेगी ना, तो लिकड़ेगी भी। या नहीं किसे के रोक्या तो रुक्या करदी। वो बुज्जा तै कर लिए बात, वो के चाहवे है। आवेगा, कर लूंगा बात। वो बुज्जा भी शायद सै, सांस उसका लिकड़दे हैं लुगाई आगे। बताऊं, एक तो खुद चौधरी ना बण्या कर, बालक ने बिठा के बात करया करे हैं, मंथन की लिया करे, और बाहरले ना पूछे, जामेड़े तो तेरे है तो तन्ने पूछनी पड़ेगी उनते, ठीक सै? सीधे मुंह बात करे है अगला। तो वो नहीं करे तो तू कर ले, बाप सै तो उसका, जाम राखे इतना है। सांझ ने कर लूंगा बात। हाँ, तेरा सांझ कोनी होवे, मेरा मरी होगी सांझ। मैं कर जाऊं कदे न कदे ऊपर ना पैर, फिर हांडी जाए ढकणा में चून घाली। अरे कर लूंगा बढ़ावने। हाँ। क्यों तू मेरे सर पे बैठन हो रही है? क्यों मेरा जीना हराम कर रही है तू? आप तो मरे कोन, मन्ने मार के हटेगी तू। बेशर्मी की भी हद होया करे। अरे ये सारी हद पार होगी सै। अरे बस छोरे, जै बहू तेरे बस की ना है ना, न्यारा हो जा भाई, अपना गाबा न्यारा गेर ले, हमने कोना जरूरत इसी औलाद की। बाबू, मेरा के खोट है इसमें, मन्ने क्यों न्यारा करे है? जिंदगी मेरे गेला काटणी है के तन्ने इनके गेला? अर मेरे गेला काटणी है तो हो जा न्यारा, अर ना होणा ने, अर करवा ले कागज तैयार तलाक के कोर्ट में। तलाक की धौंस किसने दिखावे तू? सौ बै ले तलाक, मैं भी तैयार हूँ तलाक लेण ने। ठीक सै फिर। किसी बात बोलण लग रहा तू, छोटी छोटी बातां तै हम कोर्ट के दरवाजे खटखटाण लग रहे हैं भाई। देखिए भैया, न्यारा होण की बात कहो, तलाक होण की बात कहो, मैं कोन न्यारा हूँ। अरे फिर के घणी बड़ी बात सै बदम, न्यारा हो जाएगा, हम कितने दूर हाँ, जब अगली न्यारी होकर राजी सै। तो इस गेला रह के कुण सा राजी हूँ मैं? बेटा, ब्याह कोई बालक बुलक का खेलना कोन्या सै, एक मिनट में तलाक हो जा। या जिंदगी गुजारनी पड़े है, साथ निभाना पड़े एक दूसरे का। न्यू कहा करे, घर गृहस्थी जो जीवेगा ना आदमी, उसने आंधी में दीवा लाना पड़ेगा, और नहीं तो इस गृहस्थी में तो दूर रहो। तन्ने जरूरी था के जिद ब्याह करवाना? भाई, मन्ने के बेरा था या कहानी बनेगी। भाई, थारी कहानी का तो बेरा कोन्या, मेरा तो लिख दिया था मन्ने ग्रंथ सा। अरे मैं गाम का मौजूद आदमी, कड़ी मन्ने लिकड़न जोगा छोड़ो कोई कि नहीं? तो इसी लुगाई की जरूरत कोनी बाबू मन्ने, जो सारा गाम में बेइज्जती करवा रखी इसने। अरे फिर न्यारा हो जाएगा के घणी बड़ी बात सै, हम के तेरे तै दूर सां। इसके गेला के न्यारा होना और के सीर में रहना, इसने तो मेरा जीना दूरभर कर रखा सै। फिर क्यां ने गया था ब्याह के ने, यो बांध के मोड़ ओड़े? तू घणी ना बोले, मैं थपेड़ा मार दूंगा। थपेड़ा मार दूंगा, तू ये रहोगा आड़े। ना थपेड़ा मारन तै सुधर जाएगी या? सुधर रहने दे बेटा। तो सुधर, न्यारी होण तै भी कोनी माँ। ठीक सै भाई, देख लियो थमने करणा है, हम तो को थारा आगे न को पाछे, सुधर दियो तो सुधार लियो। अरे ओ भाई, अरे बिल्ली देखे नी कुत्ता भौंसे। ठीक है, कहानियां खत्म करो, कर दे अपने के बासन डोबरे न्यारे। मैं तलाक ही लूंगा इस तै। ले। मैं न्यारा कोनी होंदा। अरे एक तो मान मन्ने जाओ। सीर में रहना मैं थारे गेला। तलाक लेणा सै ने तो ठीक सै, कोर्ट में ही मिलांगे, या चाली मैं भी। तेरे गेला लागण का कोई फायदा कोनी, किम्मे सुख कोन दिया तन्ने आज लगे। न्यू कर, यो राह पड़्या और लिकड़ ले उरे तै, चल। ठीक सै। कोर्ट में मिलूंगा तन्ने मैं। कोर्ट में मिलूंगा। ओए! ए है। करण लग रही। तो कौन मना करे है? इसका मारन दो थपीड़े। थारी ये तो कमी सै, तमे जे बोलो ना पहला, तो यो के बोल जे। देख पूजा, मेरी बात सुन, आज तक मन्ने किम्मे कहा तो बता दे। मैं तो तेरी बेबे ने भी कहंदा रहूं हूं, भाई कोई बात कोनी, सबका मन अपना हिसाब तै है। जिस हिसाब तै रहना चाहो उस हिसाब तै रख लियो। ना, तम लोगां ने चाहिए सारी फैसिलिटी, तमने बहू भी चाहिए और फिर वा नौकरी भी लागी होनी और कमा के भी ल्याओ। या इतने लिम्मी कोनी है, तू जान दे, लिकड़ ले तू। ठीक सै, अपना सामान लेके जाऊंगी, लिकड़ ले आड़े। पूजा, रह भी कोन आड़े। नौकरियां करे के? सुणे। या क्या बोल रहा है? तू ही डांट ले इसने। माँ, मैं जा, इसने समझा बहू तै। तेरी तो बेबे सै। बेटी। ये बसा लिए तेरा घर आड़े। निकल गए। ए बहू, बकवास करे। समझावांगे इन्हें। नू बैग ठा के जा कर दे बेटी। आज लगे कोन समझा बाबू, इब समझा गयो। एक बात बता, ओड़े जाके माँ बाबू की इज्जत रख। लठ मारूं नहीं, जब पैंडा। डट जा नी। पूजा, ले तेरे पाँव पकड़ लूं मैं। तम क्यों पैर पकड़ो मेरे? इसके पाँव पकड़े आके। ए बेटी, हमने हाथ जोड़ा तेरे आगे, म्हारी इज्जत ना खंडावे। मन्ने किमे कोनी थारी इज्जत तै लेणा देणा, ठीक सै? इसने थारे जाम ने समझा लो। चल, जाम ने समझा ले, आई है बकवास करण लाग री। ये जबान निचली भी राख लिया करे। देख्या कोनी बाबू, तू भी पैर पकड़ा था, यो भी हाथ जोड़ा था, मान नहीं हुआ। अरे वो मानण की कोनी। तेरी किसे ने कोन दिखेगी? के जिक्रे चालेंगे, एक माँ बाप ने बेटा का घर उजाड़ दिया, या काल तो म्हारे पोते गई, हम कित बड़ां इब। हे माँ, ठीक लिकड़ गई वा, नी वा घरां रहवै अर नी तो एक दो जणा का सर माथा लाल करवावै अर, नी तो मेरा बाबू मरै, नी मैं मरूं। माँ, ठीक कहण लाग रहा है यो। के करांगा उसका उरे घरां राख के नै? सारे लक्षण तो तमने बेरा ही पट गया। ए बेटी, इब के मरण में कसर रहेगी, हैं? आजकल कानून में लुगाई की चाले सै, के बेरा के के रिपोर्ट बनवा देगी। क्यां तै बनवा देगी बाबू, मैं रही इस घर में। बाबू, मन्ने तो सदा एक बात सुनी है, जिस घर का परिवार कोर्ट थाने चक्कर काट्या हो ना, वो परिवार नहीं रहंदा। वो एक कानून के हिसाब तै चालणिया हो जाए। अर वा कहाणी इस घर में बन गई। मैं पुलिस आल्यां के अर काले कोट आल्यां के अर डॉक्टरां के, इन तीनों महकमे आल्यां के तो दर्शन करके भी राजी कोनी। लेकिन या बोड़िया है ना, ये बात लगवावैगी। अर तेरे आगे कहूँ रे, इबे वा घणी दूर नहीं गई होगी, जाके लिया उसने। भाई, चाहे एक कहो, चाहे 100 कहो, मैं कोन जाऊँ लेण उसने। बस मैं तो तलाक ले लूँगा, कोई दिक्कत नहीं मन्ने। ठीक सै भाई, तेरे मन में या सै ना, तो हम कर भी के सकां हां। अरे बेटा, के समझावे इसने? या तो घर घर की कहानी हो रही सै, न्यूए छोड़ छोड़ के भाजे हैं। लुगाई का कोई भरोसा नहीं कि मैं चार बालकां छोड़ के भाज जा। राम राम। राम राम जी। भाई सारयां ने। भाई, एक छोटी कोशिश थी, इसमें कोई कमी रही हो तो कमेंट के द्वारा ज़रूर बता दियो, ताकि हम उसका सुधार कर सकां। और दूसरी बात है भाई, देख न्यू कहा करें, कई कमेंट आ जाएंगे, भाई पुरानी ये स्क्रिप्ट ले रहे हो। तो भाई, जो समाज में घटना करी है ना, जिस घर में बीतता है, जो माणस हमारे तक बता दे है, हमें उसे के ऊपर अपना विचार रख के ना थोड़ा बहुत मिर्च मसाला मिला के ना अपना कर दिया। हाँ, तो भाई नू है, देख, नई नई कहानी तो ना तो रोज बनदी, ये बीत्योड़ी ही बताई जावै है, लेकिन इन तै तम थोड़ी बहुत सीखण की कोशिश करया करो। इब वा नौकरी लाग रही है, जरूरी कोनी होंदा कि घर में 11 सदस्य हैं तो 11 के 11 ही कामयाब हों। कोई तो घर का काम करणिया भी पाओगा और कोई ठाली बैठ के खाणिया भी पाओगा। लेकिन नू ना सोचो कि भैया गाड़ी मेरे भरोसे चाल रही है। गाड़ी किसी के भरोसे नहीं चलदी, गाड़ी भरोसे चाल रही है ऊपर आले के, यो चलानिया है। मन्ने नौकरी पैसा आले धक्के खांदे देखे हैं, और जिसका पल्ला कुछ नहीं वो काचे काटदे देखे हैं। लेकिन जो परिवार बना है, वो परिवार बड़ा मुश्किल बना है, और वो मुश्किल लेके चलना पड़ा है। बहुत कुर्बानी देनी पड़े इंसान ने। कई बार अच्छा होने के हिसाब से, ठीक ठाक होने के नाते भी गलत साबित होना पड़ जाओ है। क्या खातर? वो रिश्ते बचाने खातर। लेकिन आपां उसकी मरोड़ में अपना मुंह में जो है छोटा बड़ा ना आपां वहीं कहे जावां तो थोड़ा अच्छा कोन लगदा। तो इस कहानी से थोड़ी बहुत सीखियो। और भाई, म्हारी तो यह कोशिश रहे कि परिवार हमेशा जुड़ के रहे, रिश्ते बचे बचाए रह जां। न्यू कहा करदे पहलड़े, भाई सा कलजुग आओगा, हाथ ना हाथ खाओगा। तो भाई वो काम ही होण लाग रहा है, भाई का भाई दुश्मन बन रहा है। बाहर का न पहला राजी करेंगे, लेकिन घर आला का लात मारेंगे। तो भाई पहला अपना न मजबूत करो, जिद बाहर जाके भाईचारा करो। तो इसी के साथ अपना चैनल ने सब्सक्राइब कर दो, वीडियो ने लाइक कर दो और शेयर कर दो भाई, धुम्मा ठा दो, अपना आशीर्वाद बना दो। इसी के साथ जय श्री श्याम।